वेलकम टू अ डे इन द लाईफ ऑफ रॅन मॅग्नेटो. आज आमचे पॉईंट बीजे करार पाटल्यान आम्ही दोग जण बसल्यार मुकल्यान आणि दोघा अँड हियर वी गो. आम्ही आता पावल्या लुट्स सेंट्रल स्कूल हांगासर आमच्या फिल्माचो 9th शो इस्कॉलाच्या उक्त्या मैदानार येऊन तो आमचे बॅनर गेटी भायर घालून जाल्यांत. हर एक केडे पयले येऊन तेंत काम. आज ग्राउंड वॉडा कितलोय लोक आयल्या रे बसोंक जागा. आणि आता टायमार प्रोग्राम स्टार्ट. हांगासर कितें लकी ड्रॉ 777 इस्कॉलाच्या प्रिन्सिपलान तावन 2 उतरां. आज शोहाक लुसीबाई आणि रिशली आयल्यांत अलॉंग विथ रसल. आता फिल्म स्टार्ट. आज आमच्या मध्ये लागी 400 लोक आसा आणि तुमकां गोत्ताल्या प्रमाणे लोकांचे रिएक्शन्स आणि रिव्ह्यूज येदोळच युट्यूबर अपलोड जाल्या. तुम्ही आणि बीजे वेच्या बदलाक युट्यूबर बसून पळयत आणि हो शो आसा करून अवकाश करून दिल्या फिरगजवीकारांक उपाध्यक्ष आणि सर्व लोकांक देव बरें करूं. थँक्यू बीजे. आणि शो जाल्या मागीर आमचे पॅकअप. वय इतल्यार काणी कबार. थँक्यू फॉर वॉचिंग. देव बरें करूं.